किए बाल्टी बाबा तो हो चरा जा करल हो जी। अभी करम मंदिरावा में गुरु के बोलल हो जी। बाबा हम सोचने के बाबा से तनी आशीर्वाद ले तो बाबा हमरा छोड़ के भाग गए। और मीठी मीठी तालियां बजाना है। आज विक्रम धाम पर हम लोग बहुत दिल से, मन से, तन से, सच्चे नियत से लेके आए हैं। कहना है क्या किए बालटी बाबा तो वो चारा चाचा रैल हो जी। सहयोग हमारे जितना भी शिव के भक्त हैं और माँ का भक्त है, जरा मीठी मीठी तालियां बजाएंगे। और यही विक्रम धाम मंदिर में बाबा को बुलाना है, माई को बुलाना है। कैसे कहना है? ऐसे 12 दिन से लगन बाबा या सारा को हार जी। बारह दिन से लगन बाबा या सारा को हार जी। कहिया पूरै बाबा दिल के यारा मान जी। कहिया पूरै बाबा दिल के यारा मान जी। कहिया पूरै बाबा। और आई हमारे बाल्टी बाबा के धर्म पत्नी जी, हमारे बाबान जी कहता रे बस खाली आशीर्वाद चाहिए। भांगिया धातुरवा बाबा बेलावा के पतिया जी। और आइए हमारे भैया की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद है। तो बाबा भोलेनाथ भरल भंडार रखेगा, माता रानी खुशहाल रखेंगे। और कहना है क्या, दुखियन के सुख दिहा नरधन के धनावा, दुखियन के सुख दिहा निराधन के धनावा, दुखियन के सुख दिहा निराधन के धनावा। ए भोले बाबा दानी कंचन करिहा दया जी, ए भोले बाबा साधे सियन करिहा दया जी, ए भोले बाबा को दया बरसिहा जी, ए भोले बाबा को दया बरसिहा जी, ए भोले बाबा को दया बरसिहा जी, किए भोले बाबा तो दया बरसिहा